सब ज़रा किथे न किथे हाँ जी तव्हां ॻाल्हि कई तो माना मुमकिन ही ना है अंटिल अनलेस या तो अगर अड़ी तरफ वञे तो पोइ या तो पॉलिटिकल सेटलमेंट कजे ठा कजे घटि में घटि इमरान खान सां या PTI जा लोटा ठाहे छॾिजनि वॾा हिकिड़ा मेजर ऑब्स्टिकल्स आहिनि अगरि इन तरफ़ वञण जी कोशिशि कजे त पर अगरि कुझु माण्हू त हलाइनि था पिया त छो इमरान खान साहब वॉज ऑल्सो इन फेवर ऑफ दीज काइंड ऑफ थिंग्स मतिलबु अगरि हू चवनि त एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स हू त हुया फेवर में पहिरियां बि ॾिसो मूंखे ख़बर न आहे हिन दफ़े इमरान खान निकिरंदो त ख़बर पवंदी छा उहे सोच इमरान खान जी हुई या फैज़ हमीद साहब जी हुई या बाजवा साहब जी हाणे इहो बि त सम्झ नथो अचे न हाणे त काफ़ी ॻाल्हियूं इमरान खान डिसोन करे थो त पर आउं न कंदोसि हीअ कंदा जीअं हाणोका शायदि सुभाणे कंदा त हाइब्रिड जो इहो बि त मसइलो आहे न सुभाणे फिरी वेंदो बाबा असीं थोरी कंदा हुआसीं त हिन दफ़े अगरि खान निकितो ऐं अगरि हू हिन दफ़े कॉम्प्रोमाइज़ न हूंदो ऐं कंहिं मतिलबु पंहिंजे पेरनि ते ॿाहिरि निकितो अगरि त ॾिसूं त हिन दफ़े हुनजी सोच छा आहे अञा ताईं त ख़बर अचूं था पिया ते ॻाल्हि वठी अब्दुल रऊफ़ रायमू जामशोर मां जी रायमू साहब छा चवंदा मुंहिंजी काई साहब का इहो सुवालु आहे त जामशोरे में जेको बदअमनी आहे उहो ॾाढी तेज़ थी वई आहे ऐं असांजी कॉलोनी जेको जामशोरो कॉलोनी सॾिबी आहे RBB कॉलोनी हुन में महीनो अॻु में आउं वियो आहियां उमिरे जे उते जॾहिं आउं मदीने पुॻो हुयमि पोयां मुंहिंजे घर में 22 तारीख़ जो ई दाड़ो लॻो आहे 9 लख जो मुंहिंजो नुक़सानु थियो आहे सामान खॼी वियो आहे आउं वापसि आयो आहियां ऐं मूं जेको दांह ॾिनी आहे MPA डॉक्टर सिकंदर शोरो खे डॉक्टर साहब मूंखे मोकिलियो आहे DSP मोकिलियो ऐं SHO ॾे त यानी की पुलिस को बि हिन ते रिस्पॉन्स नथी ॾे हा लॻा पिया आहियूं हा हीअं कयूं था यानी की उहो ॾींहुं न आहे जॾहिं जामशोरे में धाड़ा फुरियूं नथियूं थियनि कुझु ॾींहं अॻु में असांजी कॉलोनी में नौजवान छोकिरे खे मारे बि छॾियो मुंहिंजो सुवालु पुलिस खां बि इहो आहे त छा पुलिस छाजे करे इहो ख़ामोश बणी वेठी आहे जेके बि फुरियूं धाड़ा थियनि थियूं यानी की तक़रीबन असांजी कॉलोनी में उहो ॾींहुं न आहे जंहिंमें ॿिए ॾींहुं 3 ॾींहं फुरियूं धाड़ा थियनि थियूं ठीकु साईं ॿियो बि कॉल खादिम हुसैन रिंद बांदी मां जी रिंद साहब छा चवणु चाहींदा साईं आवाज़ अचे थो ठीकु साईं रायमू साहब वॾो अफ़सोस थियो तव्हांजे घर में धाड़ो लॻो सही बिल्कुलु जामशोरो पुलिस खे एक्शन वठणु खपे पर तव्हां जामशोरे खां थोरो हदि टिपाए वेंदो दादू में त उते बि इहे साॻी दाहूं आहिनि जिथे किथे आहिनि लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन ख़राबु आहे जावेद मंगरियो कराची में जी मंगरियो साहब छा चवणु चाहींदा हा यासिर करंट जेका इंटरनेशनल जेका सिचुएशन हले पई त असां जेकॾहिं ॾिसूं त दुनिया जा जेके लेटेस्ट जेके आहिनि हेवी जेके आहिनि लेटेस्ट जेके टेक्नोलॉजी सां जेको लेस जेको जहाज़ आहे ईरान जो हेलो आवाज़ अचे पियो न उहो हिन असांजे जेको बिल्कुलु कराची जे भरिसां बीठो ईरानी नारे में बीठो आहे इहो सिर्फ़ु अकेलो न आहे जेको ॾिसो हिन सां गॾु जेको आहे सभई ॿिया जेका इक्विपमेंट्स आहिनि जेके हुनजी जेको आहे हेल्प कनि था उहो हिकिड़ो सीनियर आहे ऐं ट्रम्प जो ऐं इसराइल जेको प्लान आहे त असां जेको पूरी जियो पॉलिटिकल जेको सिचुएशन चेंज कंदासीं ऐं जेको इसराइल में वेही करे अमरीकी जेको आहे सफ़ारतकार बयान बि ॾिनो असांखे उहे बि शइ नज़र में रखणु खपनि ॾिसो असांखे जेको हिकिड़ी सिंधी पंहिंजी सिंधियुनि में हिकिड़ी जेको असांखे हिकिड़ी थिंक टैंक ठाहिणु खपे छा आहे त असांखे अहिड़े सिचुएशन में किथे रिलाए न करणु खपे त ॿियो को असांजी का हेल्प कंदो इंटरनेशनल जेकी सिंधी जिन जी सुठी जेको महारत आहे असांखे जेको हिकिड़ी थिंक टैंक ठाहिणु खपे त अॻिते सिंध जो सिनेरियो छा थिए थो छाकाणि इहे सभई जेके ख़तरात आहिनि उहे पाकिस्तान खे ओतिरा इलाइक़नि जेतिरा ईरान खे आहिनि छाकाणि अमेरिका जॾहिं हिते इंटर थिए थो त ज़ाहिरी ॻाल्हि हुन जेके प्लान्स आहिनि जेको आहे त ईरान खे टेंशन में विरिहाइणो पवंदो त हुन सां गॾोगॾु पाकिस्तान बि ॾिठंदो त बाक़ी जेका हीअ अॼुकल्ह कराची जे हवाले सां जेके मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं थियनि पियूं त इहा जेका हिकिड़ी हरासमेंट पखड़ी हिकिड़ो ख़ौफ़ जेको आहे इहा का नई शइ कान्हे का 47 खां 68 ताईं 22 साल पहिरियां बि कराची वफ़ाक़ खां हिसो रही चुको आहे सिंध खां अलॻि हुयो त इहा का नई शइ कान्हे का ॾिसो हुन खां पोइ स्ट्रगल इहा त हिकिड़ी बिगिनिंग थींदी आहे त इहा उन खां पोइ जेकॾहिं तूं को ईअं सम्झे थो त इहो जेको आहे असांजी का आइडेंटिटी क्राइसिस जेको हल आहे त इहो को आइडेंटिटी क्राइसिस हल कान्हे को हिकु रेल जो गाॾो कान्हे त ठीकु साईं बेबी कॉलोनी सुहेल शेख कराची मां जी शेख साहब छा चवणु चाहींदा यासिर तव्हांखे सलाम ऐं काई साहब खे सलाम ऐं हीअ मुंहिंजा सवाल तव्हां लिखंदा वञिजो ऐं पोइ काई साहब खे रिपीट कराइजो त शायदि तव्हां खां ज़हन खां न लही वञनि
मुंहिंजो सवाल इहो आहे त अॼु जेको राणा सनाला सीनेट में जेको ख़िताब कयो त हुन इहो चयो त भई असां इमरान ख़ान खे इलाज कयूं पिया, मञे न पियो, असां चऊं था असां ठहे नथो, चऊं था ॿाहिरि निकिरो त ॿाहिरि निकिरे नथो ऐं ज़िद ते अटकियो पियो आहे। ऐं ॿियो इहो त अडियाला वारो जेको आहे इमरान ख़ान कैदी नंबर 804 इहो ईद खां बाद में निकिरंदो या ईद खां अॻु में निकिरंदो? जेके गवर्नर जेको ॻाल्हियूं करे पियो सिंध में सूबनि जूं, छा किथे हल्की फुल्की म्यूज़िक त न पई हले या ॿियो कुझु आहे? इहो सवाल आहे। ऐं टाइमिंग जे मुताबिक़ छा पियो थिए मुल्क में? छा जे मुताबिक़ साईं? आख़िरी मंगरू साहब जेका ॻाल्हि कई त ईरान ज़ाहिर अगरि जेको इज़राइल जो ऐं प्लान आहे, अमेरिका हुन सफ़ा प्लान खे एग्ज़ीक्यूट अगरि करणु वञे पियो, जेतोणीकि अॼु ईरानी प्रेसिडेंट चयो आहे त थोरा पॉज़िटिव इंडिकेटर्स आया आहिनि टॉक्स जो, जेको शायदि ख़मीस वारे ॾींहुं टॉक्स आहिनि, उन में उमेदु आहे जेनेवा में शायदि टॉक्स आहिनि, त उमेदु कई पई वञे त को शायदि निबेरो थी वञे। पर मार्क रूबियो जेको अथनि सेक्रेटरी स्टेट आहे, हुन पाण मञियो आहे त ट्रंप हैरान आहे त हेतिरी सारी असीं फ़ौज खणी पहुची विया आहियूं ऐं ईरानी जेके आहिनि उहे हिलन जुलन मतिलबु टस मस न पिया थियनि, मतिलबु छा चकर छा आहे, डिजनि छो नथा? त लेकिन मंगरू साहब जेकी ॻाल्हि कनि पिया त इहा ॻाल्हि काफ़ी दफ़े डिस्कस कईसीं त ईरान में आख़िर करणु छा थो अचे अमेरिका, ऐं चाहिनि छा था, अल्टीमेटली छा था चाहिनि? मतिलबु सिर्फ़ु बम्बारी करे ईअं सिम्बॉलिक जीअं पोइ भेरे आया त असां हिननि जा असां सां तबाह करे छॾिया पोइ हलिया वेंदा, न वधीक नुक़सानु पहुचाईंदा, रिजीम चेंज करणु वेंदा, त इम्पॉर्टेंट पर्सनैलिटीज़ खे टारगेट कयो वेंदो जीअं ॿी शख़्सियात टेक ओवर करे वठनि, पंहिंजा फ़ौजी लाहींदो ग्राउंड ते। मक़सदु इज़राइल जो त इहो ई हूंदो त हिन ईरान जो बि हशर सीरिया लिबिया ईअं हुजे त हिकिड़ी अनारकी हुजे, को हिकिड़ी रिट न हुजे की गवर्नमेंट जी, मुख़्तलिफ़ ग्रुप्स हुजनि, मुख़्तलिफ़ शयूं, इहा ख़्वाहिश हुनजी हूंदी। पर इन ॻाल्हि खे ॿार बि सम्झी सघे थो, जेको मंगरू साहब चयो बिल्कुलु सही चयो, त ज़ाहिर आहे अगरि हिन ख़िते में ईरान सां इहो इज़राइल कंदो त पोइ सॼो मिडल ईस्ट त ॿुहारे आयो, सिर्फ़ु हुते सऊदी अरब रहिजी वियसि, जेको बाक़ी इजिप्ट जॉर्डन UAE ही त इज़राइल भाई नितिन भाई जैसे बोलेंगे वैसे होगा, वरी ॻाल्हि ख़ैर लॻो पियो आहे। सऊदीआ रेजिस्टेंस ॾिए पियो, ईरान हाणे अगरि ईरान सां मामलात करे वठे थो त पोइ हिन ख़िते में पाकिस्तान बचे थो, ठीकु आहे। सो ज़ाहिर आहे टकड़ में न बि, पर मतिलबु ॿियो टारगेट केरु हूंदो? ऐं बलूचिस्तान में हाणे इज़राइली कनेक्शंस मिलनि था, त हिन जेको बलूचिस्तान में ही आहे शोरिश आहे जे पोयां हिंदुस्तान सां गॾु इज़राइल बि मौजूदु आहे, इनमें शक न बि, इंफॉर्मेशन न बि हुजे त कॉमन सेंस इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी। त ज़ाहिर आहे असांजी ख़्वाहिश हुजणु खपे ऐं असांखे जेतिरो असीं करे सघूं, ज़ाहिर आहे असीं रोके त नथा सघूं अमेरिका खे, लेकिन बहरहाल इहा जेकी ॻाल्हि कनि पिया बेबुनियाद न आहे, ज़ाहिर आहे हुनखां पोइ पाकिस्तान ॾे हुननि जो हूंदो। लेकिन हीउ जेको इज़राइल में जेको नामज़द हिननि जो अमेरिकन एम्बेसडर आहे हक़बाई, टिम हक़बाई, हा, त उन इहो जेको अजीबो ग़रीब बयानु ॾिनो आहे, बाइबल मां कोट करे चयो अथसि त बाबा हीउ सॼो इलाइक़ो जेको आहे इन ते कब्ज़ो करणु इज़राइल जो ख़िलाक़ी हक़ आहे, मतिलबु चोज़न पीपल, हा चोज़न पीपल वारी जेका थ्योरी आहे उहा ज़ाइनिस्ट अप्रोच आहे। ज़ाहिर ज़ाइनिस्ट सिर्फ़ु जू त न हूंदा आहिनि, जेके ही हार्ड लाइन क्रिश्चन्स में बि हिकिड़ा ज़ाइनिस्ट सोच हुजे थी, त हिकिड़ी सोच जो नालो आहे न ज़ाइनिस्ट हुजणु। त उहो हुन बयानु जेको हुन ॾिनो त इज़राइल जो हक़ आहे, सॼी सऊदी अरब खां वेंदे टर्की ताईं ऐं इराक ताईं सॼो ग्रेटर इज़राइल जो जेको आहे उहो हक़ आहे इज़राइल जो, त उन ते अक्रॉस द बोर्ड सभिनी मुस्लमान मुल्कनि, पाकिस्तान खां वेंदे इवन UAE जंहिंजो मामला ठीकु आहिनि, जॉर्डन इजिप्ट, सभिनी खे हाणे ॻणती चढ़ी आहे त हीउ छा, ऐं अमेरिकन एम्बेसडर चए पियो इज़राइल कोन पियो चए, त ज़ाहिर अमेरिकन एम्बेसडर चए पियो त हुनजो मतिलबु त इहो आहे त अमेरिका चए पियो। सो हिकिड़ी डेंजरस सिनेरियो पैदा थिए पियो ऐं हीउ बयानु ईअं अननोटिस न वियो आहे। लेकिन बहरहाल सही ईरान ते अगरि अटैक थियो, पर उमेदु इहा आहे त ॻाल्हि इहा आहे त शायदि असेसमेंट अमेरिका इहो करे रहियो हूंदो त हिन मां हासिलु कुझु कोन थींदो, सवाइ रशिया ऐं चाइना लाइ वधीक स्पेस क्रिएट करण जे कुझु वधीक हासिलु न थींदो। सो लेट्स होप के अमेरिका टरी वञे।